नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत हे संजय सीजी ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, लइका मन सन लइका बने लगथे। अभी चलत हे गर्मी के मौसम, तो ये गर्मी में हमन हा कुल्फी कहे जाए, बढ़िया ओकर मजा लेथन ना बाबू। जय जोहार बोल पहली। जय जोहार। जय जोहार। तो ये डहार नोनी ला ज्यादा पसंद नहीं है, ये जो कुल्फी है वो हा, वो बाबू मोला पसंद है। तो हमन एक कुल्फी के मजा लेथन लइका संग में, लइका मन सन लइका बने ल पड़थे संगवारी हो। चल। झोला कपड़ा ल पहिन ले सब। संगवारी हो, ये है कुणाल, जेला हमन कुन्नू कथन। अभी अपन छोटे से टायर के साथ खेलत हे। अउ ये हमर घरे तीर म रहिथे कहे जाए। अउ ये ऊपर में बड़े सुग्घर लाल रंग म गुलमोहर के फूल फूले हे, बिल्कुल आलम लाल, अउ कुछ फर भी लग चुके हे। ओ डहान हरियर नवा पत्ता आ गे हे। तिया जी कुणाल। फिलफिली ऑटोमेटिक वाला। ठीक, ठीक, ठीक। का का लगा? चल तो एक बार और दौड़ के दिखा। चल, अब रफ्तार से आ जा। हाँ, ऑटोमेटिक। ठीक, ठीक, ठीक। संगवारी हो, तो अभी जात हँव मैं बारी। अभी आप मन देखो फिलफिली के जो रफ्तार हे, जेला हम बहुत पहली जो ननपन में, बचपन में रहेन कहे जाए, रोज के चलान, ओमा एक ठो काड़ी लगा दन और वो बर पत्ता के बने। कोई दिन समय निकाल के फिलफिली कैसे बनाथे, कैसे चलाथे, ओला भी दिखाऊँ। अभी खूब चलन में, लइका मन ओ डहार ले भी चलात आत हे। चला, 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 चला। तो संगवारी हो, संझा के बेरा हे। संझा के बेरा बारी म जैसे आबे, हरियर हरियर सबो जहान देखबे तो मन बड़ हरिया जथे। ये हे रमकेलिया और रमकेलिया म लगे हे फूल, फूल के बगल म लगे हे फर। बिल्कुल प्रकृति ह जो सुंदरता हे, बड़ा अच्छा लगथे। ये केरा पेड़ के और ओकर घेरा हे, हरियर हरियर जम्मो डहार बड़ दिखथे, मन ह शांत, बढ़िया चिक्कन लगथे। और ये हे राचर, और देख लो जम्मो डहार चारों मुड़ा बिल्कुल शांत, कोई आवाज़ नहीं। आज के ब्लॉग वीडियो यहीं तक संगवारी हो, जय जोहार। तो हमर वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो।